जै माता दी। वाह, किन्ना शैल लगदा ऐ जिसलै मां दे दरबार उप्पर तुस बी अपनी हाजरी लांदे ओ। और मेरे शा बी नेईं रौह्न होआ, में बी नच्चने शा बाज निं आया, की के एह् माता दे दरबार आइयै अगर जिन्नै ठुमका निं लेआ, जिन्नै थोह्ड़ा जेहा माता दे नांऽ दे उप्पर मस्ती निं मारी, ते केह् फायदा? किन्नी देर होआ इत्थै हाजरी दिंदे? सर, में सारा होई गेआ मेरे कोई 12 साल होई गे। 12 साल। कुत्थै दे रौह्ने आह्ले ओ? में कन्ना छगराल दा रौह्ने आह्ला। कुत्थै? कन्ना छगराल सर जी। ओह् कुद्धर होआ? ओह् इद्धर सरूईंसर आह्ली साइड। अच्छा, अच्छा, अच्छा। ते इत्थै नरातें उप्पर गै आंदे ओ जां मंगलवार, शनिवार जां ऐतवार, कोई इ'यां दिन वार रक्खे दा? नेईं सर, में डेली आन्ना। डेली आंदे ओ? आहा, ते लोकें गी अपनी तरफों मस्ती बी करांदे ओ ते अपना अपना खर्चा पानी बनाई। क्या बात ऐ, माता रानी ने किस किस ढंग रक्खे दे न, सारें गी उ'नें बक्खरे बक्खरे ढंग। क्या बात ऐ, इ'यां गै डगा लगांदे र'वो ते माता दे दर्शन लोकें गी करांदे र'वो। झोरियै इक बारी डगा लगाई देओ।